आधुनिक नागपुरी सुने के वाला मन मन से मन के खुशी होइक चाहे कि आधुनिक नागपुरी कर बेताज बादशाह पवन रॉय जी कर आगमन हो चुके हैं। कुछ देरी बाद हम मंच में उनके भी बुलाब। फिलहाल चिंता देवी जी आपने मंच पर चलावाए। हेलो, हमारे माघ मेला समिति के जितने भी सदस्य हैं, कृपया आप लोग अतिथियों को बैठाने का काम करेंगे और अपना अपना बैच लगा लेंगे, उससे हमें आपको पहचाने में आसानी होगी। और मेला समिति के अध्यक्ष बालमुकुंद महतो जी, आप कहीं भी नजर नहीं आ रहे हैं। अगर हमारी आवाज़ आप तक पहुंच रही है तो आप अविलंब अविलंब मंच में चलाएंगे। हेलो, थोड़ा सा आगे जो भी दर्शक हैं, कृपया आप लोग पीछे चले जाएंगे। आपसे पीछे भी कुछ दर्शक लोग हैं, जिनको खड़ा होना है पीछे खड़ा होंगे और जिनको बैठना आगे जाएंगे। हर वर्ष की भांति इस वर्ष भी माघ जत्रा समिति लिटे में पालकोट के द्वारा मेला सह रंगारंग नागपुरी आधुनिक कार्यक्रम का व्यवस्था किया गया है। आप सभी लोगों के लिए दिल थाम कर बैठिए, हम आप सभी लोगों का फरमाइश बारी बारी से पूरा करने का पूरा प्रयास करेंगे। धन्यवाद। हेलो। अरे बाप रे बाप, क्या है नजारा! हम लेटिम यात्रा में जेते आवल दूर दूर से माए बाप, भाई बहन, संग साथी, हम सबके हार्दिक जोहार करीला। हमार भाई मन के जेते कैमरा वाला और हमार संगे संग सजिंदा भाई मन के, साउंड मास्टर के हार्दिक जोहार है। बाप रे बाप, कई गो कैमरा है रे? 21 गो। सबसे पुराना हमारा किनारे बटे। हेलो। और दादा, गोड़ लगते हैं, आपको भी गोड़ लगते हैं। चलो, सीखे के चाहिए। सबसे बड़ा है, हुलास दासी भी बड़ा। हे हृदय। ही पिरती लागले तले, ही काल जोड़ी भुलाए गेले। पिरती लागले रे, पिरती लागले सोना। ही काल जोड़ी भुलाए गेले। सोना पाए मान भेले, के के दिला देले? सोना के के दिला देले? किसाना बाई मन भेले, के के दिला देले रे? के के दिला देले? पिरती लागले तले, काल मुखे भुलाए गेले। लगाबो।